सुबह ले हमन जाबो त 11 बजे, 12 बजे हमर घर के रात हबरबो। कहाँ से पाएंगे, खाएंगे? यहाँ कुछ खाना भी नहीं है, ना पानी भी नहीं है, ना पेशाब करने का जगह भी नहीं है, तो कहाँ से पाएंगे? कोरोना काल में घर घर जाके गारी खा के टीका लगवाए हन, आज ले कुछ नहीं है हमर मन। अतना मितानिन काम करत हे, लेकिन ओकर आँखी ह नहीं दिखत हे, फूट गए हे। जब अतना काम करत हन तो ओला समझे के लायक हे नहीं। गाँव स्तर में काम करना कितना मुश्किल है। सरकार खुद आके काम करके देखतीस गाँव स्तर में तो जानतीस। और हमें धोखाधड़ी में रखते गए। क्या दिन, क्या रात, क्या धूप, क्या बरसात, हम लोग दौड़ के जहाँ बुलाया जाता है वहाँ जाते हैं। वो अपने मुंह में बोले थे कि मैं एनएचएम में संविलियन करूंगा, प्लस जो मितानिन को उनका मिल रहा है पैसा, दावा राशि जो मिल रहा है, उनके अतिरिक्त 50% उनको जोड़ के दूंगा कर। अउ जननी सुरक्षा योजना में तो दाय दाय पाए हे हमर साय साय। आज मोदी जी हर भी बड़े बड़े भाटा टोरथे अउ महिला मन ला कथे कि हमारी नारी शक्ति जिंदाबाद कथे। हमर महिला मन ला। संगी हो, मितानिन, मितानिन जो शब्द है ना, छत्तीसगढ़िया में मितान करके बने हवे, तो ओखर जो स्त्रीलिंग करके मितानिन बनाए गे हे। ये पाछू में जो देखत हव आप मन, ये जो लोगन मन हवे, जो महिला मन हवे, दीदी मन हवे, मन मितानिन हवे। छत्तीसगढ़ के अलग-अलग जिला ले, अलग-अलग कोना ले मन आए हवे अपन बात ला रखे बर। बात का हवे, आप ल बता दो, छत्तीसगढ़ सरकार ह अपन सरकार म आए ले पहिली अपन मांग रखे रहिसे कि एमन ल एनएचएम, मतलब कि नेशनल हेल्थ मिशन, अउ एमन ल जो पेमेंट मिलथे, जो एमन ल राशि मिलथे, ओकर लगभग 50% बढ़ा के दी जाही। लेकिन आज लगभग 1.5-2 साल हो गया हवे सरकार आए, अभी तक एमन के मांग ला पूरा नहीं करे गे हे। संगी, आप ल बताए थों कि मैं ज्यादा देरी नहीं करूं, आप मन ला सीधा एमन तक ले चलथों, बताथों कि एमन ला का समस्या आत हवे, का मजबूरी हवे एमन ला, जो का मजबूरी हवे एमन ला, जो एमन ला आज अपन घर द्वार ला छोड़ करके ए मेर आवे बैठे बर मजबूर हो गया हवे। का नाम दीदी अपन के? का नाम है अपन के? नाम। कहाँ ले हवा अपन? बटकी, छत्तीसगढ़ से, सरायपाली। सरायपाली ले हवा। हाँ। सरकार ला अपन ला का कहे रहिस ओ टाइम में? ओ टाइम में मैं तुम्हार मांग पूरा करिहों। हाँ। ओके कहे रहिस, नहीं पूरा करिस अतके दिन ले, ओकर बर आके एकरा मांग करत हन। हाँ। तो ये बतावा, अपन अपन घर द्वार ला छोड़ के बैठे हवा? हाँ, घर द्वार, लोग लइका सब ला छोड़ के आए। सब ला, खेती खार सब ला छोड़ के बैठे हन, लेकिन शासन प्रशासन हमर बर कुछ नहीं सोचत हे। हाँ, हमन अतक मुसीबत में देख कन्हा कोचरा ले आए हन, पैसा इकट्ठा करे हन गाड़ी बर, किराया बर, अउ गाड़ी बर पैसा इकट्ठा करके हमर बीमार लोग लइका मन ला, पढ़े जात हे ते लोग लइका मन बर खाना पीना बनाना हे, खेत बर जाना हे, डौका लइका बर खाना बनाना हे, सब ला त्याग के ओतेक दुरिहा दुरिहा ले अभी आए हन इहाँ ले। अउ जब सांझ के इहाँ ले हमन जाबो त 11 बजे, 12 बजे हमर घर के रात हबरबो। अउ हमर शासन प्रशासन ह अपन कान ला, आँखी ला चूट के बैठे हे हमर बर। अउ जे दिन वोट लेहे बर रिहिस हे हमर सरकार ला, त मितानिन कहाँ हे? स्वास्थ्य विभाग के रीढ़ के हड्डी हे कके हमला खोजिस। आज हमर रीढ़ के हड्डी मन ला कैसे पराट ले टोर दिस? ए सरकार के नियम हे का? हैं? हमन कुछु नहीं मांग करत हन अपन मुंह ले। सरकार हमला कहे रिहिस हे कि मैं हर तोला 50% दिहों, बढ़ाहा तोर, अउ एनआरएचएम म तोला संविलियन करिहों। ओकरे मुंह ले गोठिया रिहिस हे, अभी भी हमन धर के बैठे हन, अड़क बड़ ओकर कागज लिखला। अउ आज हमला ये मेर रायपुर तूता म आना पड़त हे, ई गोठ खातिर बा, हैं? अउ विकलांग मन ला दिहा कहे रिहिस हे साइकिल अउ पैसा, उहू मन ला नहीं। काय करिस, कहाँ करिस? बस सरकार के बनत ले कुर्सी के पात ले, पद ले, पात ले, अइसने गोठियाथे मन ह, बड़े आदमी मन ह। हमर आम जनता छत्तीसगढ़िया सबले बढ़िया हन हमन। हमन अपन जुबान ला नहीं मुखरन, तोला कुर्सी म बैठारबो कहेन, लड़ के भिड़ के हमन कुर्सी म बैठारेन। आज साय साय ला जो आज देखत हन हमन साय साय। अच्छा बतावा, कोनो बात करे आए अपन लगा अभी तक? सरकारी नेता बात करे? आज हमन ला ये आठवां सातवां दिन होथे, कोनो अधिकारी नहीं आए हे बात करे बर। ओला नहीं उसरत हे तो ओकर एको ठक कर्मचारी ला तो ढकेल देती, भेज देती सेती, उहू मन ला नहीं भेजे हे। हमन यहाँ पूरा हमर प्रदेश के हमर मितानिन बहिनी मन, हमर एंटी बहिनी मन, हमर बीसी बहिनी मन आके एकरा धरना देथन। एको झन ला तो भेजतीस अउ सुनतीस हमर। आज हमर खातिर ले सरकार ला इनाम मिले हे बाबू, इनाम। जेला कथे इनाम, बड़े बड़े इनाम ओला धर डारिन। जैसे कि माता मृत्यु म इनाम पाए हे, ओहर कम होहे, शिशु मृत्यु होए, ओमा कम होइस हे, ओमा पाए हे इनाम। अउ जननी सुरक्षा योजना म तो दाय दाय पाए हे हमर साय साय। आज मोदी जी हर भी बड़े बड़े भाटा टोरथे अउ महिला मन ला कथे कि हमारी नारी शक्ति जिंदाबाद कथे। हमर महिला मन ला पढ़ाओ लिखाओ आगू बढ़ाओ। आज हमन बिना पैसा के हमर मितानिन मन ह 2003 ले अब तक करत हन। अउ जे घानी हमला 10 साल पैसा नहीं मिले हे तभो हमन बुता करे हन। त हमर बुता हर अब करत हन। करत हन भी अभी ले फ्री में। कोनो फ्री में करथे, अपन फ्री में करत हे, अउ कि सरकार हे जो ओला वेतन नहीं मिलत हे, ओला कछु नहीं मिलत हे। खाली किसानों का धान कुंटल 2400, उनका बोनस 2400, खाली किसानों को बनाती है और हमको गरीब को कुछ नहीं करती है। खाली किसान के लिए मोदी और गरीब के लिए नहीं है मोदी। का नाम दीदी आप मन के? गर्भवती लेके जाते हैं, रात दिन वहाँ जो बैठे रहते हैं। हम लोग का राशि मिलता भी नहीं है, देते भी नहीं है। और हमारा मांग पूरा करें, नहीं तो हम लोग रोड में जाम कर देंगे। अच्छा, बात बताओ कि अभी आप मन करा कोनो बात करे बर आइस अभी तक कोनो? कोई नहीं आइन हे। कोई नहीं आइन हे? नहीं। आप मन कहाँ ले हवा? हमन पिथौरा ब्लॉक के। पिथौरा ब्लॉक के हवा? हाँ। कौन जिला पड़थे? महासमुंद जिला। महासमुंद जिला पड़थे। हाँ। आप मन ला लगभग कितना दिन हो गए यहाँ आके बैठे? हाँ, 7 दिन हो गया ना हम लोग को। आप मन खाना पीना कैसे करते हैं? खाना पीना नहीं खाते हैं, बैठे हैं अभी भूखे में। कहाँ से पाएंगे, खाएंगे? यहाँ कुछ खाना भी नहीं है, ना पानी भी नहीं है, ना पेशाब करने का जगह भी नहीं है, तो कहाँ से पाएंगे? ये सब चीज देखत हुए भी सरकार आप मन कना बात करे नहीं आ पात हे? हाँ, नहीं आ पात हे। का कारण होही, बताओ? अब भाई, हमर मांग पूरा, वो बोले रहिस करिहों करके, तो मांग पूरा करे नहीं है, तो पूरा करे बर वो डरात हे आए बर, अउ वोट मांगे बर पहले से जाही, तो वोट ए पारी तो देन नहीं हमन ओला वोट। अच्छा, बात बताओ, आप मन जब रात बिकाल के जाग करके पेशेंट ला वो लेगथव? हाँ, लेग के जाथन, वहाँ जोगथन, वहाँ भी खाना पीना वो पेशेंट भी देते भी नहीं है, नाश्ता पानी, भूखे पेट रहेंगे, नींद में रहेंगे, जब तक वो डिलीवरी नहीं होगा तब तक हम लोग आते नहीं हैं। इतना काम करे के बाद भी आज आप मन ला बैठे ला पड़त हे। हाँ। मतलब संगी हो, जो मितानिन आप मन देखो, बाकी लोग मन ना जवान बूढ़ा होत होही, लेकिन जो दादी सामने, दादी की उम्र का है आप मन के? मोर? हाँ। 50 ले ज्यादा होगी। मतलब 50 ले ज्यादा इच्चे में समझ, हाँ। 60 ले तो ज्यादा इच्चे होही, है ना? हाँ, हाँ। आप मन का नाम है, आप मन कहाँ ले हवा? शांति बाई डरसेना, बुंदेली से। बुंदेली ले हवा? हाँ। दादी, मतलब आप मन इतना उम्र में भी सरकार की सेवा देत हवा? हाँ। ओकर बावजूद शुरू से जुड़े हन। शुरू से जुड़े हवा? हाँ। ओकर बाद भी अउ आज सब रिपोर्ट हमर मन करा लेथे, RHO, ANM, सब रिपोर्ट। हाँ। हमन सब ला देथन। अच्छा, तो बतावा, ओकर बाद भी आज आप मन एमेर बैठे हवा अपन मांग लेकर के। हाँ, हाँ। वो दुहूँ किहिस ना, तेकर सेती दुहूँ केहे ला आसरा या मारहूँ केहे ला डर। वो हमला भुलियार के वोट ला मांग के आज लइका का भुलियारे हे। इहाँ रीढ़ के हड्डी बने हे मितानिन मन किहिस। अउ आज रीढ़ के हड्डी ला इहाँ बैठारे हे। पूरा काबर नी करत हे? आए ना, एक हफ्ता हो गे इहाँ बैठे हे। हई बैठे हन ता आतिस ना, करतिस पूरा। मतलब खुद पहले कहिस कि मैं दुहूँ, हाँ। अउ खुदे मुँह कर गे। मुँह कर गे। का कही हलो आप मन? आप मन लबरा, लबरा हे सबसे। हाँ। अउ का? गली गली में डबरा हे, अउ सरकार लबरा हे। ऐसे? हाँ, लबरा हे। ता। आप मन नुकसान तो होई होही लेकिन। हाँ। मतलब ता। आप मन यहाँ बैठे हवा, हाँ। आप मन कामो नहीं होत होही। हाँ, कुछ नहीं, सब घर द्वार ला छोड़ के आए हन, अउ ओतका दूर से आए हन। मानसिक नुकसान अलग होथे, हाँ। शारीरिक नुकसान अलग होथे, अलग होथे। पैसा के नुकसान अलग होथे। अलग होथे। 4000, 3000 बनत हे, 2000, 1000 ला जमा करथे, त बाकी हमर दावा पत्रा के राशि नहीं भराए। दावा पत्र का होथे? दावा पत्र मतलब दावा आपत्ति वाला? हाँ, हाँ, दावा पत्र, हाँ। तेह नहीं भराए। समझ गए। हाँ, वो नहीं भराए। कोरोना काल में घर घर जाके गारी खा के टीका लगवाए हन, आज ले कुछ नहीं हे हमर मन के, ता कुछ नहीं। का नाम दीदी आप मन के? मधुमालती पटेल। कहाँ ले हव आप मन? रंगमटिया, बसना ब्लॉक। अच्छा, एक बात बताओ कि सरकार खुद कह रहिस हे कि करव? चुनाव में खुद कह रहिस कि NHM में लिहों और 50% दिहों कके, खुद कके नहीं रहे। गांव स्तर के मन घोषणा पत्र में कहे हे, तो गांव के मन समझत हे, मितानिन मन ला मिलत हे। गांव स्तर में काम करना कितना मुश्किल है। सरकार खुद आके काम करके देखतिस गांव स्तर में तो जानतिस। सरकार हो जाए बैठे हे अपन से, और बाकी गांव स्तर में हम अतकी मेहनत करथन, काम करथन, कह के भी नहीं कहे रहिस घोषणा में, नहीं देतिस तो हमन यहाँ मांगन नहीं आ रहतेन। कह कहे हे ना तो हमला आना पड़िस हे। हमन मांग ला पूरा करही तब यहाँ ले हमन धरना स्थल में छोड़बो। दीदी, एक बात बतावा, आप मन अभी अपन घर द्वार ला छोड़ के आए हव, घर में का स्थिति हो गई होही अभी तो? घर में अब पति हे, लइका मन हे, अपन मन जैसे करत हे, का खात हे, का पियत हे, यहाँ आ गए हैं छोड़ के। घर में कतका काम रथे, घर के, खेती के, हर चीज के। और वहाँ बच्चा मन ला भी कतको के छोटे बड़े रथे, वो भी देखना रथे, ओमन के खाना पीना के का स्तर होही, ओला भी छोड़ के सब ला यहाँ पे हमन आके बैठे हन कि ए सरकार सुनही कहिके, तो अभी ले ओकर कान में तो पहुँचेच नहीं है, कब सुनही, का करही जो। का नाम दीदी आप मन के? जी, मोर नाम गणेशी सिदारे। हाँ। और मैं बसना ब्लॉक से आए हूँ। बसना। जी। अच्छा, बताओ दीदी, आज यहाँ आए मजबूरी का रहिस, आज यहाँ बैठे ला पड़िस आप मन ला? मजबूरी ये है कि हमन जो काम करथन, ओकर पूरा पैसा कभी मिले भी नहीं। ओकर पैसा नहीं मिले? नहीं मिले। फिर? जो हमर मितानिन दीदी मन अतना सेवा देथन, अतना सेवा देथन, तो पर भी ना सरकार के आँख हर अंधा हो गए हे, दिखे नहीं। हमन जो दावा पत्र में हमर जो राशि बनथे, ओला भी पूरा पैसा हमला मिलत नहीं। और काम अतना ज्यादा दे दिही कि पूछो मत, एकदम काम, काम ही काम। हमन खेत खार भी, हमन अपन के खेती ला भी करन जान नहीं सकन, बाहर के काम करन जानेच नहीं सकन हमन। बाहर के जो खेती खार जाए रबो कि मितानिन ला वो काम करना है, वो काम करना है, वो काम करत हन हमन आके। तो कहाँ के खेती, कहाँ के करन सकबो? ना ही प्राइवेट में तो कहीं हॉस्पिटल, प्राइवेट में तो लेके जानाच नहीं है मरीज। अतना मितानिन काम करत हे, लेकिन ओकर आँखी ह नहीं दिखत हे, फूट गए हे। जब अतना काम करत हन तो ओला समझे के लायक हे नहीं। जब चुनाव आही तब ओतना टाइम याद करही, बाकी समय में याद नहीं करे का साय सरकार ह, जो कि ओला मितानिन बहनी मन बर अतकी भी ओकर आँखी नहीं दिखत हे कि मितानिन अतकी रोज काम करत हे करके ना, ओला पहचानत नहीं है हमन मन ला। हमन का चीज अन ना वो पहचानत नहीं है। हमन नारी शक्ति, नारी शक्ति हन हमन। अगर जाग गए ना तो फिर ओकर का हो जाही? अभी अब देखो। हाँ, बतावा मोला, ओही से कह रहिस हे ना। हाँ, वही कि कह रही। बढ़ाहूँ कहिके। जो मोर सरकार आही, भाजपा के अगर सरकार आही, तो मैं विश्वास दिलात हूँ कि तुमन ला एनआरएचएम में लिया जाही करके। तो अभी एनआरएचएम में भी नहीं लेत हे, अब ठेका में हमला दे देत हे, एनजीओ, दिल्ली के एनजीओ में, एनजीओ ला दे देत हे, जो कि वो एनजीओ से हमला निकाल के दूसरा एनजीओ में डाल देत हे, जो कि हमला एनजीओ ठेका वाला ना हमला काम नहीं करना है, लेना है तो संविलियन करे एनआरएचएम में, और नहीं लेना है तो रहे रहे हमन यहाँ रायपुर दूता में अभी हड़ताल में हमन बैठे रबो, जब तक नहीं सुनही तब तक हड़ताल ले हमन हटन भी नहीं। जयंती मुखर्जी है। हाँ, बताओ। मैं बसना ब्लॉक से आए हूँ। हाँ। और यहाँ धरना में मतलब जब ले मतलब शुरू होए तब से आथन हमन, और हमर मांग है वो साय साय से, तो हमर मांग ला जल्दी साय साय पूरा करे, ओकरे बर हमन धरना में आए हन। जो भी हमर अपन अपन घर परिवार ला छोड़ के बैठे हाँ, घर परिवार ला छोड़ के बैठे हन, अतका दिन हो गए, कुछ मिलत भी नहीं है, 2-3 महीना वेतन भी नहीं मिले है, दाव पत्र के भी नहीं देत है, ना कुछ नहीं देत है, और बाहर काम भी हमर करे जाए सकन नहीं, जब एमे लगे हन तो कहाँ जाए सकबो, है नहीं भाई, बाहर तो हमला तो बहुत परेशानी हो जात है ना, ये साय साय ह सुनबे नहीं करत है कुछ, है ना, तो ओकर बर हमन ला भी निवेदन करत हन ओकर से कि जो भी हमर मांग है, वो मांग ला पूरा करे। आप मन बताओ दीदी। मोर नाम निर्मला देवी कैवर्त है। हाँ। महूँ बसना ब्लॉक से हूँ। हाँ, हाँ। और जब ये काम ला कोई करे बर तैयार नहीं रहिन है, जब ये काम ला आदमी हीन दृष्टि देखत रहिस हे, वो समय से हमन ह सीखे के नाम से लगे रहेन। सीखत सीखत इतना सीख गेन कि आज हमर का एक ठो डॉक्टर भी फेल खा जाही, यानी इतना हमन में अभी कॉन्फिडेंस बढ़ गए है कि वो चीज ला हम चीज कर चाहे, डिलीवरी भी कर सकत हन, सुई पानी भी, मान जरूरत पड़े से हर चीज कर सक, या इतना हमन प्रशिक्षित हो चुके हैं। लेकिन हमें 2 रुपया के ड्यूटी करत से समझो कोई फायदा नहीं है, लेकिन का है, सीखे के नाम से मजबूरी से लग गए हैं तो करत हन, नहीं तो हमर करे के लायक है ही नहीं ड्यूटी है, नहीं तो हमला जैसे हिसाब से मिलना चाहिए ओकर हिसाब से मिलत नहीं है। और हर 2 महीना 4 महीना में पैसा सही ढंग से मिले नहीं। कब 3 महीना, कब 4 महीना कार्ड मिलथे, उहू ला पूरा पूरा नहीं मिले। अभी जुलाई का कहा था? मोर जुलाई ले नहीं मिले है। जुलाई से काकरो पैसा नहीं मिले। अब काम अतकी बढ़ा देथे ना तो पूछो मत। हाँ, हर काम जो अलग से एनएम मन देथे काम, अलग से हमर ये मन देथे। 2024 जुलाई ले मोर जनवरी तक नहीं मिले है। और फिर मई ले फिर अभी नहीं मिला। 6 महीना हो गए। 6-8 महीना हो गए। का कहना चाहिए सरकार ला अपन? सरकार ला चाहिए, हमला हर महीना देना चाहिए। हर महीना देना चाहिए, लेकिन आज मैं पूछना चाहता हूँ, अगर आप मन आज जो बैठे हवव, अपन घर परिवार छोड़ के, आप मन नुकसान होथे, मानसिक नुकसान होथे, आर्थिक नुकसान होथे, शारीरिक नुकसान होथे। सब होथे। आप मन ये सब चीज ला देखत हव, सरकार भी देखत होही। हाँ। ये सब देखे के बाद भी वो आप मन तक बात करे बर नहीं आ पात हे। हाँ। तो का करना चाहिए ओला? आना चाहिए, हमर बात ला सुनना चाहिए और सुन के हमर बात ला अमर करना चाहिए ओला, कि हमर मितानिन बहिनी मन सही वास्तव में अतका मेहनत करत हे, ये मन के सहयोग करना चाहिए। और ये मन के काम हमला अच्छा करके हमला दिही, हमला सही सही में वेतन दिही, तो हमन अच्छा काम करबो। जो भी हमर समस्या के समाधान ओला करना चाहिए, है ना भाई? जो भी हमर समस्या है ओला सुनना चाहिए, ओला सुन के जो भी समस्या है ओला सुन के ओकर समाधान करतिस, है ना भाई? जो भी होय। वैसे भी हमन रात दिन काम करथन, हमर कोई टाइम नहीं है काम करे के। रात के 2 बजे उठात हैं, 1 बजे उठात हैं, सबके सहयोग करत हन। और गांव के हर काम में बिना, सरपंच तो 5 साल में उतर जाते, लेकिन मितानिन पूरा लगे है। और कोई सरकारी काम है, हर मितानिन, हर चीज में मितानिन। हाँ, हर चीज में मितानिन, मितानिन बिना कोई कामे नहीं होथे। ओकर बाद भी मितानिन के ये हाल है, 2 रुपया में काम करवात है। सही काम होना, सही काम करे, हमर मितानिन मन कस ईमानदार आदमी शायद ही कोई करत होही, बिना वेतन, बिना पैसा के। मैं श्रीमती विदेशनी दास, महासमुंद जिला से बीसी हूँ। महासमुंद जिला से बीसी हूँ। सरकार ने हमको वादा किया था कि हमारे दो सूत्रीय मांगों को, खुद से वादा किया था, हमने नहीं मांगा था उनको। उन्होंने कहा कि आपको जो मिलता है उसके अतिरिक्त 50% दिया जाएगा और आपको एनआरएचएम में संविलय किया जाएगा। लेकिन आज तक सरकार, 1 साल हो चुका है, हमारी मांगों को पूरा, अपनी वादा को पूरा नहीं किया और हमें धोखाधड़ी में रखते गए। क्या दिन, क्या रात, क्या धूप, क्या बरसात, हम लोग दौड़ के जहाँ बुलाया जाता है वहाँ जाते हैं, अपने काम को करते हैं, ईमानदारी से करते हैं। टीकाकरण में जाते हैं, गर्भवती माता को जब से वो गर्भ धारण करती है, प्रसव पश्चात तक 5 वर्ष तक उसके बच्चे की देखभाल तक हम लोग करते हैं। और हमारी मितानिन रात हो चाहे दिन हो, क्या 12 बज रहे हैं, क्या 1 बज रहे हैं, अपने घर बार छोड़ के, अपना बच्चे पति छोड़ के वो घर से लेकर अस्पताल तक अपना स्वास्थ्य सेवाएं प्रदान करती है। उसके बावजूद भी और शासन ये बोलती है कि आज मितानिन हमारी रीढ़ की हड्डी है, पर आज तो हम रीढ़ की हड्डी नहीं रह गए। आज हमको 7 दिन हो चुके हैं, लेकिन सरकार ने हमारी कोई प्रकार की मांगों को नहीं सुना या आकर 7 दिन में हमारी कोई हाल चाल पूछा। इसलिए हम बहुत ही दुखित हैं मितानिन कार्यक्रम कि आज सरकार हमको धोखा देते जा रही है। कृष्णा चौहान है, मैं महासमुंद जिला पिथौरा ब्लॉक से हूँ और मैं सरकार से यही बोलना चाहती हूँ कि सरकार जो अपने मुंह में बोली थी कि मैं डबल इंजन की सरकार बनाऊंगा करके, तो ठीक है, वो डबल इंजन का सरकार तो बनाई है, लेकिन हमारे मितानिन कार्यक्रम के लिए कुछ भी नहीं किया है उन्होंने। वो अपने मुंह में बोले थे कि मैं एनएचएम में संविलियन करूंगा, प्लस जो मितानिन को उनका मिल रहा है पैसा, दावा राशि जो मिल रहा है, उनके अतिरिक्त 50% उनको जोड़ के दूंगा करके, और अपने ही मुंह में बोले हैं, अपने ही मुंह में आज मुकर रहे हैं। तो ऐसे सरकार को सोचना चाहिए। आज मितानिन कार्यक्रम मजबूर है यहाँ बैठने के लिए। मितानिन को शौक नहीं है कि अपने परिवार को छोड़ के यहाँ धूप में, बरसात में, यहाँ किसी के जगह को पर्सनल घर टाइप का बना के रखे, लेकिन सरकार हमें मजबूर करके रखी है कि हम यहाँ बैठें और अपनी मांग को उसको बार बार याद दिलाएं। मेरा नाम पुष्पांजलि बेहरा है, मैं बटकी से आई हूँ, सारेपल्ली ब्लॉक से। और जो सरकार जो हम लोगों को मतलब वादा किया था वो अभी तक पूरा नहीं किया, और जो 75% दे रहा है अभी उसको 100% मतलब करेगा, उसके बाद 50% जो दे रहा है उसको भी वादा पूरा करेगा, उसके बाद हम लोग को एनएचएम में सम्मिलित करेगा, और हमारा जो क्षतिपूर्ति है वो भी नहीं दे रहा है, वो भी देगा। और हम लोग पूरा बच्चा परिवार छोड़ के सब कुछ हम लोग आए हैं, यहाँ मजबूरी में बैठे हैं तोता धरना स्थल पर, और भूखे प्यासे यहाँ बैठे हुए हैं। और वो, मतलब वो सरकार जो है ऐश कर रहा है, हम लोग जो यहाँ भूखे प्यासे बैठे हुए हैं। मतलब आप ये कहना चाहते हैं कि जिसके कारण आप बैठे हो वो आपका सुध बुध नहीं ले रहा, लेकिन आप लोग मजबूरी में बैठे हो। हाँ, मजबूरी में बैठे हैं हम लोग। आप लोग घर परिवार सब लइका बच्चा छोड़ के आए हैं, छोड़ के आए हैं सर घर। संगी हो, पाछू में जो दिखत हे आप मन, लोगन मन, महिला मन, दीदी मन, बता दो कि मैं मितानिन यहाँ पर बता चुके, मैं बात ला भी आप मन सुन चुके हव। बात करत करत पता चलिस के पहली तो एमन ला एनएचएम मतलब नेशनल हेल्थ मिशन जो सरकारी जो होथे ओमा जाना हवे। सरकार पहली की तरह एमन ला टरकात हवे कि तुमन ला एनजीओ में दे देबो। एनजीओ मतलब नॉन गवर्नमेंट ऑर्गेनाइजेशन। एमन ला दे के बात चलत हवे। बात एहू पता चलिस कि एमन ला कुछ कुछ काम के पैसा वाला नहीं मिलत, कई मन के पैसा 6-6 महीने लटके हवे, वो वाला पैसा अभी तक नहीं मिले हवे। दूसरा मांग तो ये रहे मन के कि जो सरकार खुद कहे रहिस हे अपन पत्र म कि मैं तुमन के 50% ले बढ़ा करके तुम्हर के जो पेमेंट हवे, ओला करके दहूँ, ओहू मांग ला एमन के पूरा नहीं करे गे हवे। और ओही कारण के मजबूरी म मन ला आके बैठे ला पड़े हवे। अपन बात ला सुने हवव, अपन मन के विचार ला सुने हवव। बाकी मैं हूँ कान्हा राजपूत, आप मन देखत हव सीजी भास्कर। पूरा घटना म अपन का राय अपन कमेंट बॉक्स म बता सकत हव।